बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रात गिरामी कदर, सूरतुल अअराफ पारा नंबर 8 शुरू करने जा रहा हूँ। चैनल को सब्सक्राइब करें, अपनी मोहब्बतों में ज़रूर याद रखें। आप लोगों के बहुत सारे तावन की मोहब्बतों की ज़रूरत है। आप तमाम अहबाब से गुजारिश है कुरान करीम की तिलावत को सुना करें, दोस्तों तक पहुँचाएँ, सवाब हासिल करें। अल्लाह पाक हम सब का हामी और नासिर हो। आइए समाअत फरमाएं सूरतुल आराफ, सूरत नंबर 7 पारा नंबर 8। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम मीम स्वाद। किताबुन उन्ज़िला इलैका फला यकुन फी सदरिका हरजुम मिन्हु लितुन्ज़िरा बिही व ज़िक्रा लिलमुमिनीन। इत्तबिउ मा उन्ज़िला इलैकुम मिर रब्बिकुम व ला तत्तबिउ मिन दूनिही औलिया क़लीलन मा तज़क्करून। व कम मिन क़रयतिन अहलकनाहा फजाअहा बअसुना बयातन औ हुम क़ाइलून। फमा कान दअवाहुम इज़ जाअहुम बअसुना इल्ला अन क़ालू इन्ना कुन्ना ज़ालिमीन। फलनस्अलन्न अल्लज़ीना उर्सिला इलैहिम वलनस्अलन्नल मुरसलीन। फलनक़ुस्सन्न अलैहिम बिइल्मिन वमा कुन्ना गाइबीन। वल वज़्नु यौमइज़िनिल हक़्क़। फमन थक़ुलत मवाज़ीनुहु फउलाइका हुमुल मुफ़्लिहून। वमन खफ़्फ़त मवाज़ीनुहु फउलाइका अल्लज़ीना खसिरू अन्फुसहुम बिमा कानू बिआयातिना यज़्लिमून। वलक़द मक्कन्नाकुम फ़िल अर्दि वजअलना लकुम फ़ीहा मआइश क़लीलन मा तशकुरून। वलक़द ख़लक़नाकुम थुम्मा सव्वरनाकुम थुम्मा क़ुलना लिल मलाइकति इसजुदू लिआदम फसजदू इल्ला इब्लीस लम यकुम मिनस साजिदीन। क़ाल मा मनअक अल्ला तस्जुद इज़ अमरतुक क़ाल अना खैरुम मिन्हु खलक़तनी मिन नारिन व खलक़तहु मिन तीन। क़ाल फ़हबित मिनहा फ़मा यकूनु लक अन ततकब्बरा फ़ीहा फ़ख़्रुज इन्नक मिनस साग़िरीन। क़ाल अंज़िरनी इला यौमि युबअसून क़ाल इन्नक मिनल मुन्ज़रीन। क़ाल फ़बिमा अग़वैतनी लअक़उदन्न लहुम सिरातकल मुस्तक़ीम थुम्मा लआतियन्नहुम मिन बैनि अयदीहिम व मिन ख़ल्फ़िहिम व अन अयमानिहिम व अन शमाइलिहिम वला तजिदु अक्सरहुम शाकिरीन। क़ाल अख़्रुज मिनहा मज़मूमन मदहूरा लमन तबिअक मिनहुम लअमलअन्न जहन्नम मिनकुम अजमईन। व या आदम उस्कुन अन्त व ज़ौजुकल जन्नत फकुला मिन हैसु शि'तुमा वला तक़रबा हाज़िहि शजरत फतकूना मिनज़ ज़ालिमीन। फवस्वस लहुमा अश्शैतानु लियुब्दिय लहुमा मा बुरिअ अन्हुमा मिन सौआतिहिमा व क़ाल मा नहाकुमा रब्बुकुमा अन हाज़िहि अश्शजरति इल्ला अन तकूना मलकैनि औ तकूना मिनल ख़ालिदीन। व क़ासमहुमा इन्नी लकुमा लमिनन नासिहीन। फदल्लाहुमा बिग़ुरूर फलम्मा ज़ाक़ा अश्शजरत बदत लहुमा सौआतुहुमा व तफ़िक़ा यख़सिफ़ानि अलैहिमा मिन वरक़िल जन्नह व नादाहुमा रब्बुहुमा अलम अनहकुमा अन तिलकुमा अश्शजरति व क़ुल लकुमा इन्नश्शैतान लकुमा अदुव्वुम मुबीन। क़ाला रब्बना ज़लमना अन्फुसना व इल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन।
قال اهبطوا بعضكم لبعض عدو ولكم في الأرض مستقر ومتاع إلى حين قال فيها تحيون وفيها تموتون ومنها تخرجون يا بني آدم قد أنزلنا عليكم لباسا يواري سواتكم وريشا ولباس التقوى ذلك خير ذلك من آيات الله لعلكم يذكرون يا بني آدم لا يفتننكم الشيطان كما أخرج أبويكم من الجنة ينزع عنهما لباسهما ليريهما سواتهما إنه يراكم هو قبيله من حيث لا ترونكم إنا جعلنا الشياطين أولياء للذين لا يؤمنون وإذا فعلوا فاحشة قالوا وجدنا عليه آباءنا والله أمرنا بها قل إن الله لا يأمر بالفحشاء أتقولون على الله ما لا تعلمون قل أمر ربي بالقسط وأقيموا وجوهكم عند كل مسجد وادعوه مخلصين له الدين كما بداكم تعودون فريقا هدى وفريقا حق عليهم الضلالة إنهم اتخذوا الشياطين أولياء من دون الله ويحسبون أنهم مهتدون يا بني آدم خذوا زينتكم عند كل مسجد وكلوا واشربوا ولا تسرفوا إنه لا يحب المسرفين قل من حرم زينة الله التي أخرج لعباده والطيبات من الرزق قل هي للذين آمنوا في الحياة الدنيا خالصة يوم القيامة كذلك نفصل الآيات لقوم يعلمون قل إنما حرم ربي الفواحش ما ظهر منها وما بطن والإثم والبغي بغير الحق وأن تشركوا بالله ما لم ينزل به سلطانا وأن تقولوا على الله ما لا تعلمون ولكل أمة أجل فإذا جاء أجلهم لا يستأخرون ساعة ولا يستقدمون يا بني آدم إما يأتينكم رسل معكم يقصون عليكم آياتي فمن اتقى وأصلح فلا خوف عليهم ولا هم يحزنون والذين كذبوا بآياتنا واستكبروا عنها أولئك أصحاب النار هم فيها خالدون فمن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بآياته أولئك ينالهم نصيبهم من الكتاب حتى إذا جاءتهم رسلنا يتوفونهم قالوا أين ما كنتم تدعون من دون الله قالوا ضلوا عنا وشهدوا على أنفسهم أنهم كانوا كافرين قال ادخلوا في أمم قد خلت من قبلكم من الجن والإنس في النار كلما دخلت أمة لعنت أختها حتى إذا اداركوا فيها جميعا قالت أخراهم لأولاهم ربنا هؤلاء يضلونا فآتيهم عذابا ضعفا من النار قال لكل ضعف ولكن لا تعلمون وقالت أولاهم لأخراهم فما كان لكم علينا من فضل فذوقوا العذاب بما كنتم تكسبون صدق الله العظيم